नमस्कार, मैं रवीश कुमार। रउआ लोगिन देखतानी भोजपुरी के हमार यूट्यूब चैनल बिहान। हम बानी है जो टावर देखतानी नु, ये मोबाइल के टावर ना ह, ये पेरिस के एफिल टावर ह। देखले ना रही शमी कपूर के तरह भागत रहे शर्मिला टैगोर के पीछे पीछे, वह गानवा में के पेरिस है। आई जो मोबाइल देखतानी रउआ एफिल टावर, एकरो कहानी लेकिन गजबे बा, वो बाद में हम बताएं। लेकिन रउआ के पहले देखावे के चाहतनी कि हम बानी कहाँ बानी। हम एगो जहाज पे पानी वाला देखी पानी वाला जहाज के तरह लोग बनौले बा कि छतों पर लोग पूरा बेंच बुझाता स्कूल के ब्रिंच लागल बा। वही में लोग बैठल बा। लोग कितना देश के लोग आइल बा में बैठल बा। सारा लोग यहाँ नदी का मज़ा लेता। तो हम सोचनी है कि बिहान चैनल में रउआ लोगिन के तनी हम पेरिस के तनी मज़ा दियाई। जब पानी में जब है सीन नदी ही एकरो के कहानी हम रउआ के बताएं। लेकिन एगो बात हम बता देता नहीं, एक टिकट में देखो तो नहीं कितना में फ्री में सब के घुमौले बनी। हम हिंदियों में कहनी है कहानी सर आया पेरिस के, आप भोजपुरियों में कह देता नहीं। सीन नदी के तो बतेबो करम, लेकिन हम तो नहीं इहो बतावे के चाहता नहीं कि यहाँ बड़ा अच्छा इंतजाम बाजी, पढ़ाई के, स्कूल के, अस्पताल के, काम के, बहुत नियम कानून बा। वो कानूनवा सब जान जाई, आपन नेतवा लोग के धरी, आप बोली कि तनी इहो सब हियो कराव ऐसे। लेकिन पहले तो रउआ लोगन के बिहान चैनल देखे के पड़ी। बिहान चैनल रउआ यूट्यूब पर रउआ लोगन सब्सक्राइब करत नहीं खी, करे के पड़ी। हमहू तनी ढीला भइल बानी, अब का करी, अकेले बानी, इतना काम आ गई बा हमरा जिम्मे कि सब तो नहीं न कर सकत। यही से हम सोचनी हाँ कि हम पेरिस आइल बानी तो एगो भोजपुरियों में वीडियो ब्लॉग बना दी। तो देखत रही रउआ लोगन बिहान चैनल। यूट्यूब पे तो बढ़ले बानी, फेसबुकों पे बानी, तो रउआ देखी बाकी और लोगों के भी दिखाई। ठीक बनू, तो आगे की कहानी जब ये जहाजिया चली तो हम बताएं रउआ के कहानी। ठीक। Les principaux monuments de Paris. La visite sera commentée dans les écouteurs que vous pouvez trouver derrière chaque siège. Si vous êtes dans le pont inférieur du bateau, vous avez les audio guides derrière les chaises. Alors ici là, si vous touchez à rien, l'audio guide est déjà sélectionné en français. Donc touchez à rien et par défaut l'audio guide est déjà sélectionné en français. Sur le pont supérieur du bateau, vous pouvez également écouter un commentaire dans votre smartphone en vous connectant au réseau Wi-Fi du bateau qui est nommé Audio Guide IA. Le commentaire débutera après le deuxième pont, le pont de l'Allemagne, le pont vert. देखो तनी बीच बीच में हम छुपा जाएं, लेकिन रउआ लोग मजा लिखी देखी कि कितना एक टिकट बा, लेकिन उतना महंगा नहीं है। वो जुड़ा जाता कि लोग खरीद देता, रउआ खरीद सकता नहीं यहाँ आई तो। लेकिन एगो बात कहता नहीं है, जो नदी देखता नहीं न, देखता नहीं पानी हरियर हरियर कितना नीमन लगता। वाटर एकर पानी देखी कितना सुंदर पानी बा, कितना जहाज बा। अभी हिंदुस्तान में भारत में का भइल रहे, गंगा नदी में एगो जहाज चलल और लगल सन इतना हंगामा कैल सन कि जैसे जहाजे ना नदी में हमनी के देखले रही। तो में मार प्रधानमंत्री के बड़ाई होके लगल कि गंगा नदी में जहाज चलत है, जबकि जमाना रहे कि गंगा नदी में इतना ना जहाज चले। लेकिन यहाँ देखी रोज बुकिंग होता है, रोज हजारों लोग एकनिक में एक से एक नाव चलता है, में जहाज चलता, लोग मजा ले बा। तो सीन नदी बिया एकर कहल जाला कि 6000 साल से एकर इस्तेमाल होता है। नदी के 6000 साल से एमें सामान ढोवाए, लकड़ी के सामान ढोवाए, भोजन पानी के सामान ढोवाए। 16वीं से लेकर 20वीं सदी तक रउआ बुझी कि एकरे दोनों किनारे पेरिस बसल। लेकिन बहुत छोट हिस्सा पर नु पेरिस बसल बजी, सब पे नहीं खे पेरिस बसल। ये नदी आवेले कहीं मध्य फ्रांस से होने से बहुत आवेले, अंग्रेजी चैनल में जाके उन्हें बिला जाले, संगम हो जाला ओकरो। तो ये दुनिया भर के रीत है, नियम कानून है। तो हमनी के सोचनी है कि जहाजवा पे तो पानी वाला चढ़ता नहीं, तो काहे ना हमनी के पहलेजा घाट नहीं के सुन ले, हाजीपुर वाला वो तो खत्म हो गई। लेकिन अब देखी कि पटना वाला जो जहाज चलल बनारस से कलकत्ता ला, वो जहाज के कहानी एक बार चलल, अब दोबारा पता नहीं कहीं हम कवरेज ना देखनी को जहाजवा चलता कि नहीं के चलत।
सुनो तनी कौन भाषा, फ्रेंच भाषा में बतावल जाता फ्रांस के इतिहास, नदी के इतिहास। एकनी के का बुझाई कि हम भोजपुरियों में हम ठहरले बनी अलग से। तो अभी देखी कितना सुंदर लगा था, सारा लोग हाथ हिलावता, बुझाता चिन्हता का हम रखे ना जी, वो तो फ्रांस के नो सन। यही तरह जे केहू चिन्हे चाहे ना चिन्हे, लेकिन लोग हाथ हिला देला। कितना निमन सिनेमा जैसा लगा था जी, हनु देखी देखी। तो हम यह हमार मकसद है कि बिहान चैनल से हम थोड़ा भोजपुरी में दुनिया भर के बात, कहानी कहीं लोग इनके, ताकि लोग इनके मज़ा आवे थोड़ा सा चले के। तो हम सोचनी है कि कहानी बताओ तनी। तो एक बैठ जाओ, यहाँ बैठ जाओ। तो तनी हम बीच बीच में चुपाइयो जाता नहीं, तनी चुपैला से होला का कि बाकी चीज़ रहुओ देखी या रहुआ के बुझाई कि का देखो तनी। अब एक बार भड़ बोले लगे तो बुझाई ना नू। यहाँ सारा फ्रेंच वाला लोग बा, जापान के लोग बेसी बा, सारा जना कान लगौले बा लोग, धुका लगले बा लोग कि बोलत का बड़ा नहीं। लेकिन केहू के हम पता चले देता नहीं कि हम भोजपुरी में नहीं बोलता नहीं। तो कहानी ये बतावत रहनी है रहुआ के कि 6000 साल बरिस से ये नदी के ट्रांसपोर्ट में इस्तेमाल हो रहा बा। 6000 बरिस से। आ छोट हिस्सा में फ्रांस दोनों बा, एक से एक ऐतिहासिक इमारत कुल बनल बा, बचा के लोग रखलो बा। में ये नदी के ओलंपिक होके जाता 2024 में फ्रांस में, पेरिस में। लेकिन वो ओलंपिक में होता का कि एगो फैसला भइल बा कि ऐसा तैयारी कर दहल जाओ कि लोग में पौड़ो तैराकी के प्रतियोगिता हो। 1900 में ओलंपिक भइल रहा नो, तो लोग ये नदिया में पौड़ लो। वो स्विमिंग पूल में तैरे के सिस्टम ना रहे, नदी में लोग तैरे। लेकिन बाद में वो बंद हो गई। बंद ऐसे हो गई कि पानी प्रदूषित हो गई, बहुत तरह का नियम कानून सब बन गई। लेकिन और जब 19वीं सदी आई तब शहर तनी बड़ा हो गई, आबादी बढ़ गई, तो गंदा नाला का पानी गिरे लागल, ये सब करे तो पानियों नदी के खराब भइल बवाल बहस भइल कि भाई नदी के बचावल जाओ, भाई हमारी के सीन नदी बिया ये कहीं खत्म ना हो जाओ, उड़ा ना जाओ, बिला ना जाओ। तो बड़ा नगर पालिका में बहस वहस भइल सब। आ लोग फिर सीवेज ट्रीटमेंट प्लांट लगा था 20वीं सदी में, आ वहाँ से नदी के साफ कइल जाता। तो बहुत ज़्यादा और हुआ देखी कि नदी प्रदूषित बाड़ी एमें मछली, सारा का मछली बिला गई रही सन, सब मछलियाँ मर गई सन। लेकिन बाद में सफाई करत मछली फिर वापस आ गई। एगो और बात बताओ तनी, अब एमें फैसला बिल बा ओलंपिक हुई नू, तो हमें तय होता कि यही में काहे ना तैराकी प्रतियोगिता करा दहल जाओ। अब देखिए अगर एक माने भइल कि नदी के साफ कइल जाई, अगर वो लोग साफ कर दी लोग, तो भाई दुनिया में तो बहवाई हुई। हमनी के तो गंगा तो साफ हमनी से ना भइली, इतना ड्रामा भइल। जगह तनी कितना मजा बा है लागत नू। तो भैली कहानी भाई जी चलत आई कि नमामि गंगा के बजट है 20,000 करोड़, एकर सफाई के बजट है 13,000 करोड़। बजटर हो गई 20,000 करोड़, मिलल कहियो ना। अब रिकॉर्ड देखें न तो पता न चली कि नमामि गंगा का प्रोजेक्ट है। देखी कितना सुंदर भी है, देखी हुआ यहाँ पे हमारे साथी बड़े जा निसर्ग हुआ है शूट कैले बड़ा है। ये तो बड़े महाराष्ट्र के, लेकिन क्या बुझाता रहे कि हम भोजपुरी में क्या बोलते नहीं। लेकिन अब कैमरा धैले बड़ा था, लेकिन अब नाव तो लहे के पड़ी। तो भइल बा कि ये 13,000 करोड़ के एकरो प्रोजेक्ट बा। एक यहाँ दिलाओ तो चिन्हता रसन का हमरा के ना हमरा के नहीं चिन्हत सन, हम के यहाँ दिलाओ तो नहीं। यही लोग एक दूसरे के देख के हाथ हिलावेला, खुश रहेला। हमनी के लइकाई में ना करी सन, रेलगाड़ी जाए बगल में तो हाथ हिलावे लगी सन अपना, बुझे के टाटा करता तो भीतरों वाला से लोग टाटा करे लो, बोले जान पहचान हो चाहे ना हो। लेकिन बड़ा मज़ा होता। तो कहानी भइल ये कि सीन नदी पेरिस के एक वजह से रिवर सिटी कहल जाला। और वह देखे के समझे के जौन बात बा, देखी एक से एक पुल ब्रिज कितना सुंदर सजा के लोग रखले बा। आज ले 300 400 साल के सामान सब अभी ले बढ़ले बा। केहू चोरौले नहीं खे, केहू यहाँ के लोहा लेके गलौले नहीं खे। आ सारा लइका अलग अलग देश के लोग, अलग अलग उम्र के लोग में आवता देखले बा। तो ये कहानी से रहुआ सीखे के ई बा कि नदी के पेरिस के तरह बचा के रखले बा। ये बहुत चीज़ रहुआ लोग इनके सीखे के बा।
हमनी के यहाँ के सारा नदी बिला गई सन, खाली हमनी के डरामे करत रह गई सन कि हई नु नदी ऋषि जी लिए अइले, हौ मुनि जी लिए अइले, हई धर्म से हई कहानी से जोड़ले बानी सन। हमनी के एकदम खून मारे काटे के तैयार हो जाता सन नदी के नाम पे, लेकिन नदी के हमनी के गंदा कैले बानी सन। कितना नदी हमनी के शहर में रहे, हमनी के तो वो खा गई सन। दिल्ली में कितना नदी बीच से गुजरे, खाली यमुना नदी नहीं ना रहली दिल्ली में, एक से एक नदी रहली, लेकिन सब तालाब उलाब के पाट के ओकरा के हमनी के खा पका के बराबर कर देनी सन। यहाँ देखी हई संसद है फ्रांस के, हई नेशनल असेंबली कहल जाला, फ्रांस के संसद है। तो बानू हमनी के यहाँ के तो असेंबली नहीं के चलो, तब वो कहानी कहम तो बुझाई कि वो गई बा पेरिस घूमे आ वो खाली ये सब सोचत रहता कि भारत में चीज़ काहे नहीं के ठीक रहत। तो अभी छोड़ी, अभी मजा के बात करत नहीं। तो बात ही बा कि ये नदी के बचावल गई बा, एकर लोग महत्व समझले बा। ये नदी के किनारे गटर के लाइन गुजरेला, ओकर पानी एमे नहीं आवत, ओकर पानी कहीं और साफ करके ओमे गिरावल जाता। तो ये सब इंतजाम भइल बा फ्रांस में, तो लोग नदी के बचौले बा। ऐसे दुनिया भर से लोग नदिये से देखी कितना कमाता है। नाव देखत नहीं कितना बा, देखनी है, सोची इतना बड़ा देश इंडिया में एगो जहाज चलल दिल्ली बनारस से कलकत्ता, तो कितना हंगामा भइल जी हैं। बुझाता कि प्रधानमंत्री नाविक बन गए बड़ा, उहे चलावत रहे। यहाँ देखी इतना नाव अपने आप चलत रहे कि ना, इतना जहाज देखी लोग चलता कि ना चलता। तो ये बुझे के रहुआ ये बात बा कि खाली वहाँ ड्रामा चलता भारत में, आई कबले ये ड्रामा चली। तो रुआ सोची कि देखी ये लोग किस तरह से अपना नदी के बचौले बा। एमे एकर पानी रुआ नहीं पी सकत, अबले एकर बहस होला कि कब एकर पानी जो है पिए लायक बनावल जाए। सोची ई बहस होता, ई चैलेंज ले ले बड़ा सा। हमनी के यहाँ नमामि गंगे होता, कोर्ट में सवाल, इलाहाबाद हाई कोर्ट में मार बहस चलल बा, पूछल जाता कि तो कोनो जवाबे नहीं है। तो ये रउआ सोचे के बा पेरिस आई तो हई तनी सीन नदी से देखी, ये सीन नदी से पेरिस कितना कमाता। अभियो एमे कार ढोआता, सामान ढोआता, पूरा इस्तेमाल वजह से पहले रहे। लोग हमरा के घूर घूर के देखत है कि भोजपुरी में का बोलता, लेकिन अब बानी हम इंटरनेशनल आदमी नू तो बोलबे करें। आ दूसर कहानी सामाजिक सुरक्षा पर तनी कह देता नहीं। देखी यहाँ बहुत नियम कानून बढ़िया बा। एक कानून बा कि रउआ 6 बजे शाम के बाद काम ना करें। यही सब देखा था कितना सुंदर बा। देखी है फोकटे में घूमी पेरिस हमरा साथे, तो नियम कानून लोग पूरा देखी चारों तरफ खूब दौड़त है। यहाँ फ्रांस में वो खूबी बा, लोग दौड़ दौड़ के अपना पूरा चर्बी घटौले बा और नीमन हो गई बा। देखा इतना फुर्तीला लोग लागता, इतना सुनर लागता, लोग कपड़ों पहनता लोग तो बड़ा फिट लागता। लेकिन आप रउआ देखी कि कितना मजा बा हमें। एक से एक ऐतिहासिक इमारत बा, ओकर कहानी सब अलग, लेकिन लोग जीवन जियता। बात ही बा कि जियता, पिकनिक मनावता, कामों करता। एजा शाम के 6 बजे के बाद रहुआ फ़ोन ना जाइए ऑफिस से, छुट्टी ले वहीं के पड़ी। 35 गो छुट्टी बा आ ओकरा अलावे 12 गो बा आ हर 2 महीना पे छुट्टी लेवे के पड़ी रहुआ। तो ए तरह के सामाजिक सुरक्षा बा। कोरोना में जानते नहीं, कोरोना में लॉकडाउन लागल, तो लॉकडाउन से पहले मान लीजिए रहा परचून के दुकान रहे, 12,000 के बिजनेस रहे, तो 12,000 रुपया रहुआ मिलल। यहाँ खानी ना कि फ्री में 2 किलो अनाज दे देनी में गावत रहतनी, सबके मिलल, अमीर गरीब सबके मिलल, केहू ना में आत्महत्या कैलक। आ भारत में का भाई 12,000 तो बिजनेसमैन आत्महत्या कैलक, सोची। तो ये सब रउआ देखी कि सामाजिक सुरक्षा के चीज़ देखे के चाही। फ्रांस आई तो देखी कि सीन नदी के लोग क्या तरह बचौले बा। अद्भुत कहानी बा कि ये शहर में जस के तस अपन नदी के बचा के लोग रखले बा। इतना सुनर यहाँ के नदी लागत रही, ओहो हो का कहीं। तो ऐसे हम सोचनी है कि रउआ लोग इनके बिहान चैनल में पेरिस दिखाई, तनी मजा ली रहो, बुझ गए नीनू। अच्छा तो हम रखत तनी हमार रवीश कुमार ऑफिशियल पर हिंदियों वाला देखत रहे रउआ लोग। आई गांव-गांव में लड़का लोग के कहीं कि तनी भोजपुरी में ब्लॉगिंग करे लोग, आ भोजपुरी के तनी नीमन से बोले लोग। हाँ बहुत जानलू बा भोजपुरी में और का। तो हम रखत तनी, अब हो गई कहानी, तनी हम घूमी ना तो पता चला ब्लॉगे बनावत रह गई नहीं, हम घूमबे ना कहीं। तो रउआ लोग इनसे हम विदा लेता नहीं, और हम आशा करता नहीं कि बिहान चैनल यही तरह से हम एक दिन बड़ा बना दें और भोजपुरी के दुनिया में अगर नाम हुई, लेकिन नाम हुई रउआ लोग उनके बदौलत, हमरा बदौलत ना। रउआ लोग इन भोजपुरी बोली, आप भोजपुरी में नया नया चीज़ जोड़ी,
ताकि ये भाषा और समृद्ध हो, ये भाषा में दुनिया भर के जानकारी आओ, नवीन नवीन जानकारी है नु। तब ठीक बुझाइल नु, आइल नु मजा, घूमनी है नु सीन नदी। अब तनी जाकर अपना गंडक के देख ली, बूढ़ी गंडक के देख ली, काली नदी के देख ली, गंगा जी के देख ली, यमुना जी के देख ली, देखत रही करेजा फाट जी। सब नदी का हाल खराब है। वो गंगा जी खाली थोड़े बड़ी, वो ना साफ बोली हमने से। तो देखी सीखी जानी बुझी तबे नु होई बिहान जी। नमस्कार, मैं रवीश कुमार। हाँ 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 हाँ।